कि उनका से पहले नान्हे के प्यार हो नान चिराई हो गई अब तो से अन चिराई नान्हे के प्यार हो नान चिराई हो गई अब तो से अन चिराई नहीं मिला बूटा दे दे नहीं मिला बूटा दे दे हम जान चिराई नहीं मिला बूटा दे दे हम लइकवा कहता पूछा लो कि क्या कहता कि जब निकले लो घर से बगरिया चाहे सभे लड़ावल नजरिया हो जब निकले लो घर से बगरिया चाहे सभे लड़ावल नजरिया कि सब छुड़वल चाहे तोहरो गुरगल रहे कि सब छुड़वल चाहे तोहरो गुरगल रहे कि गोरी तुर चुनरी बा लाल लाल रे। अच्छा एक चीज आप लोग माइंड किए हैं भैया क्या? देखिए डिम्पल जी का और हमारा मैचिंग है सेम है ना मैचिंग कि सब छुअल चाहे तोहरो गुरगल रहे कि गोरी तोर चुनरी बा लाल लाल रे। आशुतोष भैया अरे गोरी तोर चुनरी बा लाल लाल रे रोड पे चले लू कमाल चाल रे गोरी तोर चुनरी बा लाल लाल रोड पे चले लू कमाल चाल रे गोरी तोर चुनरी बा लाल लाल रे रोड पे चले लू कमाल चाल रे गोरी तोर चुनरी बा लाल लाल रे रोड पे चले लू कमाल चाल रे जब निकले लू घर से बगरिया चाहे सभे लड़ावल नजरिया सब छुअल चाहे तारो गोर गाली रे अरे गोर किया सुभैया चिल्लाते हुए कि गोरी तोर चुनरी बा लाल लाल रे गोरी तोर चुनरी बा लाल लाल रे रोड पे चले लू कमाल रे अरे दिया रोड पे चले लू कमाल गोरी तोर चुनरी बा लाल लाल रे रोड पे चले लू कमाल रे गोरी तोर चुनरी बा लाल लाल रे रोड पे चले लू कमाल डिम्पल जी से एगो बात कहल चाहब हम तनी 1 मिनट खातिर कुर्सी देव का रुआ बैठल रही बैठ के कहे के बा शॉर्ट के कहे के बा कि नान्हे के प्यार हो नान चिराई कुर्सी मत फेंको भैया ना कुर्सी नीचे रखो यार कुर्सी पे बैठा जाता है उसको कपार पे लेके बैठे पीला शर्ट कुर्सी नीचे रखो कि नान्हे के प्यार हो नान चिराई हो गईलू अब तक से अन चिराई
बात सही कहता नहीं ना कि नहीं मिलबू तो दे दे जान चिरई ए भाई ढोलक तबला बंद हो गया है। अरे यार तनी किनारे हो जा लोग भाई नहीं अब तबला बजबे ना करी तो गावल जाई कैसे तनी पीछे हो जा लोग। साइड फीड बंद हो गया ऑपरेटर साहब मंच का साइड फीड बंद हो गया। इस गाने को मेरा भाई बिट्टू तिवारी ही लिखे हैं। ये बॉक्स भी बंद हो गया थोड़ा इसको चालू कराइए भाई। आप लोग देखिए तार पे चढ़ जाएंगे तो कैसे होगा तारवा तोड़ दे लोग। हमार तबला बजते नहीं खे बताओ पैडो बंद हो गइल बा हाउ स्पीकर में बंद हो गइल बा तन सही कर भाई कि नान्हे के प्यार भाव नान चिरई साउंड का थोड़ा सा सुनिए ना भैया साइड फील में दीजिए वोकल और मॉनिटर में बढ़ाइए। साइड फील और मॉनिटर में वोकल बढ़ाइए। अरे रुको ना भैया साउंडवा ठीक करा हम स्टैंड पर से हटाई कलाकार गाई के हेलो तने और खोलिए करे हेलो फैलाइए करके सुखल होता हेलो मॉनिटर में तने क्लियरेंस आए हेलो डिले दे दिन हल्का से हेलो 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 कि जौने खले जवा में का करे लो पढ़ाई चढ़ाई चढ़ाई जो कि बक्सर खले जवा में करे लो पढ़ाई एमबी अरे लइका लइका में हो ला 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 हरी हो ला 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 हरी हो ला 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 हो ला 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 हरी हो ला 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 जौने कले जवा में करे लू पढ़ा दी चढ़ाई चढ़ाई जौने कले जवा में करे लू पढ़ा दी चढ़ाई तारा खातिर लइके में ना लइका बुढ़ावा में हो ला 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 हरे हो ला ला हो ला ला हो ला ला कि चच्चो पूछत हम हाल चाल रे बतावा अब भाई डिम्पल जी को माइक दीजिए एक माइक चच्चो पूछत हुआ हाल चाल रे चच्चो पूछत हुआ हाल चाल रे रोड पे चले लू कमाल चाल रे अरे जिया
प्यार हम नान चिराई। एक लाइन और बरुआ खाती कि याद कर जहिया हाय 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 याद कर जहिया हमार रहलू ना ना कुआ कि उनका से पहले हमार हाय हाय नान्हे के प्यार हो नान चिराई हो गइल अब तो से अन चिराई हो गई नान्हे के प्यार हो नान चिराई हो गइल अब तो से अन चिराई नहीं मिलबू तो दे देबू नहीं मिले बूटा दे दे हम जान चिराई नहीं मिले बूटा दे दे हम जान चिराई नहीं मिले बूटा दे दे हम जान चिराई कि सुंदर रतन बाड़ू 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 तुहर न जोड़बा सुंदर रतन बाड़ू तुहर न जोड़बा कहेले लइका सा लइकी पे जोड़बा सुंदर रतन बाड़ू तनी इधर ताक दीजिए भाई तो ओहो आराम से सुंदर रतन बाड़ू तुहर न जोड़बा कहेले लइका सा लइकी पे जोड़बा लइकी पे जोड़बा कि जान मारे गोरी तुहार गोर गल रे जान मारे गोरी तुहार लाल गाल रे रोड पे चले लू कमल चाल रे गोरी गोरी चुनरी बा लाल लाल रे रोड पे चले लू कमल चाल रे गोरी गोरी चुनरी बा लाल लाल रे रोड पे चले लू कमल चाल रे कुछ कहिए ऐसे चुप न रहिए महाराज कुछ कही आई अब से ही बक्सर जिला में रही